एक हात देरोणी जेठोणी हती। हात देरोणी जेठोणी हती जको हातों रे आपस में वणीजतो नी। मतलब छवां रे वणीजतो, हातमी ने वे भेळी लावती नी। ओहो। तो छवां रे तो भैंयों दुवा देती, हातमी ने दुवा देती गाय। छह जाती वणने वेगी दूध वेसवा। अरे। जब वणने हाथे लेन जाती नी। भैंयों वाली रे तो दूध वेतो घणो, अने गाय वाली रे दूध वेतो कम। जब वे वार थकी मोटोड़ा गुणिया भरे ने उपाड़े दूध रा, छह री छह ने वीर वेती। हाँ। एक दन गी गोम रे में, तो गोम रे आखरी बाबू बैठो तो। अरे। जो कियो, ए बाया, छह री छह जातोड़िया, थोड़को मन दूध पावो। तो के बा, म्हे दूध काणर पावां थाने, मारे तो दूध बोदियोड़ो गोम में। म्हे थाने दूध पावां कोनी, थाने पावां जरा मारे धके कम पड़ी दूध। अरे। तो म्हे नी पावां, लारे आवे सरबी वाली, वणने पाड़ो पर लीजो। वे छह छह यो केन गी परी। हमें लारा वां हातमी आई ले सरबी। बाबे हेलो कीधु के बाया, थोड़को मन दूध पावे। तो के हां बापसी, घणे पावां, क्यों कोनी पावां? अरे। अने दूध पायो, दूध पायो जरा बाबे जो 1 रुपयो लेरो, अने सरवी रे में नोखियो। सरवी रे में नोखियो जरा का कियो के तू पूरा हेर बाजार में भी फरी नी, थारे दूध नी नीटी जी। छह धके गी है के, ना तो अड़े ठोकर लागी, दूध पो ढळी, छह री छह तने गुणिया लेन हमें धाकी। अरे। हमें वे गी, बा गी जको पूरा बाजार में फरी। पण वणने वो दूध कठी वीतो ही नी। वे छह री छह ढगी हमें धाकी खाली गुणिया लेन। वणे पूछी थे पासी क्यों आई? तो के मैं तो केड़ा बाबा रो मूंडो देखे नी। तो के मारे तो काई दूध ढळियो परो। हमें बा आखा बाजार में फरी। फरे ने वो दूध तो काई वेसे। वण सवार लारा वा हातमी घरे गी। घरे गी जाइन हैंग how रे खोळा में ढगाळिया पइया। ओहो। पइया ढगाळिया, हाऊ पूछी, हाय बेटा, अतरा पइया कटाऊं लेन आई? तो के माजी आ, मूं आज गी थी दूध वेसवा। तो के बाबू मळियो तो मने। और बाबा ने दूध पायो, तो के मारे के सरवी रे में रुपयो नोखियो। ने मने वरदान दीधो, जो मारे दूध के वीतो ही नी। ने अतरा हारा मूं पइया लेन आई। तो के बेटा रे, कोई कोन। बीजोड़े दन वे छह री छह बेगी उठी हुई। ओहो। आज के बेगी जां के। हमारे तो के, काले तो के बाबू उठे बैठो तो बाबा हवन खोटा हुए। आज का बेगी जां, छह री छह बोली आज बेगी जां, जो के आज का बाबू दीकरो कटा धके हमें। हमें छह री छह वाणना बेगी उठी वेतन गी। गी जे तो धके हीतला माजी बैठी, डोकरी रो वेस करी। ओहो। पूछियो, ए छह री छह जातोड़ी, थोड़की बाई अठे आवजो। के क्यों माजिया? तो के मारे बोरड़ी रा पान घणा खरीवड़ा है। तो के थे थोड़को बोरे ताजो करो न बाया। तो के मैं डोकरी थारे नौकर रियोड़ी, मारे तो धके तो मोड़ो वेरी, दूध वेसवा जाणो। थारे जको के अठे पानिया बोरावे तू। और लारे आए वन्ने परो कीजी। अरे। हमें वे तो फिर गी। वे गी जरा वा आई वटे। वटे आई जे हीतला माजी वन्ने हेलो कीधु। हेलो कीधु जे वा गी वटे हातमी जे देरोणी। पूछी माजी आ काऊ हुओ? तो के बेटा रे, मारे थोड़को कसरो घणो हुओ परो है। वो बोरे ने थोड़ो भेळो करे। बोरे ने भेळो कीधु। तो के बेटा रे, मारे थोड़की माथा में जुआं पड़ी भी थोड़ी ठणक दे। तो वा जुआं भाळवा ढूकी। के बे डोकरी रे माथा में ओंख देखी। ओंख देखी ने भड़कोणी। माथा में नैनका नैनका जुआं री जगह टाबर देखी है। तो पूछी, भाई तो भड़कोणी क्यों? तो के माजी थारे माथा में ओंख ने टाबर नैनका नैनका। तो के मूं हूँ के हीतला माजी। हीतला माजी यो जो के जठी जाऊं मने ठाडो झोलो दूं। अन जरे के मने के टाबरों थी के प्रेम घणो है। जरे मारे माथा में नैनका नैनका टाबर है। तो के माजी एक मनी दो न टाबर। एक दीदो टाबर। तो के भैया रे थोन दूध वेसवा नी जाणो। अन एक जतरो ते कसरो बोरियो है के, ओ हैंग भेळो करी, घरे लेन जाई, अन परो ढोके ने मेल जी। पान ला हवा पार दन ऊंगे के, जरा तो ऊंगाड़ी जी। तो के हो, हमें लेन गी वा पासो कसरो हैंग पोटको बंद घरे। घरे लेन गी, हऊ पूछी, बेटा काव लेन आई है? तो एक माजी बैठा जमन बोरड़ी रा पान बोरे ने बधाया। तो के काव कियो? के कणो ढोके ने मेलवा रो कियो। तो के ढोके ने मेलिया। हमारे दन ऊंगो, भाळिया। जे तो हीरा ने मोती ने मोरो। हमें हऊ कियो, बाप रे, हमें कोठी भरो पी। कोठी में ढगाळवा ढूकी के बाजवा ढूका, खणन, खणन। ओहो। के वे छह री छह उठी हुई भाळियो। आज अणारे घरे अतरो काव बाजी रियो? आवे ने पूछियो, काव बाजी है? तो के धन बाजी, धन। तो के कटाऊं लाइयो? तो के मने माजी बोरड़ी रा पानी बदन, अरे बोरन बधाया था। तो के ई रोड़े हालो आपी जो के, छह री छह बोली। तो के हालो। हमें छह री छह गी पासी वटे। वटे गी जरा वटे माजिया तो हती नी। हाँ। तो के हमें कीकर करो? यो करो के आपे पानी उल्टी उल्टी बदो पा। पानी लीला पान तो जाए उल्टी उल्टी बदिए पोटका। पोटका बदी ने एक घरे छह री छह। छह री छह घरे आवे नोकिया मिलिया ढोके ढोके। हवा न भाळ हवा पार दन सड़े जरे। हमें छह री छह भाळी हवाड़ा दन हवा पार सड़ी भाळियो। के पानी है कलमी जे न काळा बट। हाँ। आ बात थाने अच्छी लगी वे तो लाइक, कमेंट, शेयर करो, मारे चैनल ने सब्सक्राइब करो। धन्यवाद सा।